সাতর পরি মর সাতর পরি মর তেণু ভসামি মর তেণু ভসামি মর করে জুহার ঘেনা কর আপন শয়ন কক্ষরে দেখি পারিলি অশুভ সপন ধরুছি চরণ আহে প্রাণ ধন যাও না মান মন যাও না মান মন নিজস্ব আখিরে দেখি পারিলি মু মলেনি কেতে সেনা মলেন কেতে সেনা ভগবান ভাবনা ভগবান ভাবনা করুছি মনা পাইয়া হেল আপন শয়ন কক্ষরে দেখি পারিলি অশুভ সপন কালে বিবেচনা कौन हेला एमती कांधुछु अरे मु तो भय पचारुछि काले विवेचन भाई जेना बड़ी पुर जते बलियार सब थिले से माया बेनी को कि नारी प्रेम पर सर्वनाश हेले एबे बाकी रहछते तुम्हार जोई केवल महिषा मु मना करछि राते सारे पाखरे अशुभ सपना देखि मना करछि हेले मो कथा को मानु नाहती नमस्कार तुई ये पर तुम हेछ काहेगी कह कौन हेछ तुम्हारा ए चंद्रा से सब तो हाँ से सब तो जानी ना हो अरे बने फुटे पंकजिनी परकाश सभा फूल लगे प्रजापति पारिबे को छाड़ी से सुंदरी से पंकजिनी रही फुटी मोटे तार मधु कर चले जाओ प्राण पछे छाड़ी पारिबिनी
ଜୟୀ ଆଉ କିଛି ସମୟ ଅପେକ୍ଷା କର। ମୁଁ ଯାଇ ସେ ରତନ ପର୍ବତେ ସେ କୁକିନି ନାରୀକୁ ଅଳମ୍ୟ ଆଣିବି। ହଁ ମୁଁ ଯାଉଛି ରତ୍ନଗିରି ପର୍ବତରେ ସେ କହୁନି ପାଖେ। ଅରେ ମୋ କଥା ମାନ ଜୟୀ। ତାହେଲେ ଯାଅ।